आई पुनः हम राजू मिश्र उपस्थित बने भोजपुरी धरोहर दिया म्यूजिक कंपनी के माध्यम से भोजपुरी के रचना अरविंद कुमार मिश्र के ओकरा पहले एगो मुक्तक बा कि गरज के जे बरस जाला ऊ बदरा कैसन एक झोंके में सरक जालू अचरा कैसन राउर क्रिए ए मुरबालम कहत बानी लोर गिरला से बहक जाना कजरा कैसन एगो लड़की बड़ा सुंदर रहे, लड़का तनी सांवर रहे। लड़की बेचारी ओकरा तरफ ताकतो ना रहे तो कहल कि देखो ये रूप मत देखो, हमारे ये अंदर वाला हृदय देखो। कि जब जरूरत पड़े बुलानी हो, हर जब जरूरत पड़े बुलानी, जब जरूरत पड़े बुलानी हो, ले लो नंबर तनी लगा लिया, ले लो नंबर तनी लगा लिया, जब जरूरत पड़े बुलानी, हर जब जरूरत पड़े बुलानी। और उनका के नसीहत का दिल कि रूप पर रंग पर मरल छोरा, कि रूप पर रंग पर मरल छोरा, कि दिल के दरिया में तू नहा लिया, हर दिल के दरिया में तू नहा लिया, कि ले लो नंबर तनी मिला लिया, ले लो नंबर तनी मिला लिया, हर जब जरूरत पड़े बुलानी, हर जब जरूरत पड़े बुलानी।
आदमी काम के हई हमहू आदमी काम के हई हमहू आई मौका त आजमा लिहा अरे आई मौका त आजमा लिहा ले लो नंबर तनी मिला लिहा ले लो नंबर